कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। म्यूजिक बाय अनोखा स्टूडियो। बने लागल पंडाल शेरावाली के हमार सुनाए सखी तू हम बदलब ना विचार। लॉकडाउन से सैया हमार फंस गइल त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का बने लागल पंडाल शेरावाली के हमार सुनाए सखी तू हम बदलब ना विचार। लॉकडाउन से सैया हमार फंस गइल त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। देवरा कइले बा गोतनिया कइले बा एही से सखी हो मन हमरो करत बा ए सुना ना देवरा कइले बा गोतनिया कइले बा एही से सखी हो मन हमरो करत बा। सुना हमरा घर में जदी पैसा नइखे त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का हम करब नवरात कोरोना ना गइल त का। अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो दीघा पटना। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली।